हाँ, नमस्कार। आप सब कैसे हो? आप सभी का स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। आप सब हमारे प्रिय भाई लोग, आप सभी के बीच में एक गाना है बहुत सुंदर-सा, आप सभी को सुनाते हैं। नज़रिए के पता हो है, मोहब्बत चीज़ का है। नज़रिए के पता होगा मोहब्बत चीज का होला। हर की निदिया आवे नरतिया में, की निदिया आवे नरतिया में, दिल से दिल जुदा होला। नजरिए के पता होला मोहब्बत चीज का होला। और मोहब्बत चीज का होला नजरिए का करेला, नजरिए नाम धारेला। नजर से प्यार होखेला, तुहे बदनाम करेला। नजरिए प्रीत के रंगहा, नजरिए प्रीत के रंगहा, नजरिए से पता होला। नजरिए के पता होला मोहब्बत चीज का होला। और बहुत सुंदर लास्ट पंक्ति है। इश्क बन के सतावेला, इश्क बन के रोवावेला। नजरिए के हवे गलती, नजरिए रोग धरावेला। नजरिए गम खुशी देला, हो नजरिए गम खुशी देला। नजरिए से सजा होला। नजरिए के पता होला मोहब्बत चीज का होला। नजरिए के पता होला मोहब्बत चीज का होला। तो कैसा लगा आप सभी को? आप सब